Technology and bioinformatics. Bioinformatics अदे biotechnology होते इदिनु आर definition ओरे बुझाइदम तले सही मारा biotechnology ले जीवानी पिया जंदार कोलोरे एलोम मदे ज्ञानी एलोम मदे बाइटम मदे होते साले जंदार कोलोरे हासत गोला जंदार कोलो मदे हासत गोला जंदार कोलोरे ज्ञानी एलोम मदे की करा हासत गोला study of utilization of living things जंदार कोलोरे इस्तेमाल करा गानोरे ताकीद करा अथवा जंदार कोलोरे अत्तम शामुन हासत गोला गानोरे ताकीद करा in industrial process हिंदीला सागे मेलर हसक कलम मध्ये अतने इंडस्ट्रियल हसक कलम मध्ये मेलर हसक कलम मध्ये जंदार कलरे हसक गला गानरे ताकीद करारे होते बोले बायोटेक्नोलॉजी और बोले बायोइन्फॉर्मेटिक्स जीवा तद्याशले पया हिंदीला जंदार कलर होबरो गायरा कलर ताकीद करा जाते एलम स्टडी ऑफ इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी जंदार कलर होबरो गायरा कलर ताकीद करा जंदिलाने कियन होलम भान जंदार कलर डेटा कलर है कलेक्ट करि बोलला एनालाइज करि बोलला অথবা সাদে হিনর নম্বর হন্দিল্লা এই নকল মানে ডিএনএ আরএনএ ফলানা দসা হিন ওই পারি বললা কম্পিউটারের ইস্তেমাল করা হিন্দিলা টেকনোলজি টুল সকলের ইস্তেমাল করা গানের মধ্যে বায়োইনফরমেটিক্স তাহলে স্টাডি অফ ইনফরমেশন টেকনোলজি খবর ও গায়রা কলরে মানে জীবানি কি তদে আসলে পিয়া আছে তদে আসলে নি পিয়া জিবা আছে ইবা কলর বাবুতে তাকিদ করা টু ইন্টারপ্রেট সব সতুরা করি আরে বুঝাই দিবাল্লা বলি আরে মলিকুলার বায়োলজি ডেটা হিন্দিলা জন্দার কলর বিশেষ সড় সড় আশাল্লা কলর দো ফর एग्जांपल আরা জন্দার কলর কিল বিশেষ সড় সড় কি কল আছে হিন্দিলা ডেটা কল আছে ডিএনএ হিন্দিলা ডিএনএ মাঝে যায়রা বহুত পাড়া কল আছে তাহলে ইন কলরে বুঝাই পারি বললা বলি আরে হিন্দিলা টেকনোলজি রে কি করা ইস্তেমাল করা তাহলে এবার ওদে বাই ফর एग्जांपल এখন হইলাম ভান ওগো কম্পিউটার ইস্তেমাল কইছো তাহলে জন্দার কলর ডিএনএ রে গনি বললা जंदार कलर सेलर गनि बल्ला हिंदिला जंदार कलर छोटो छोटो शिशक कलर बाबते ताकीद करि बल्ला टेक्नोलॉजी शिशक कलर इस्तेमाल करा गन होदे बायोइनफॉर्मेटिक्स स्टडी ऑफ इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी टू इंटरप्रेट मॉलिक्यूलर बायोलॉजी डेटा हिंदिला जंदार कलर विशेष छोटो छोटो हिस्सा कलर आशाल्ला कलर रे सब सतुरा करी बुझा दी बल्ला बोले रे इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी रे स्टडी करा गन होदे बायोइनफॉर्मेटिक्स वेदुल्ला